काई वीरा? जोशी जी महाराज कठी हगपण आपणो ओटे तो नहीं करन आया। ओटे तो नहीं करन आया। तो हीरा छोरी ने जसमा जैमती केबा लागी, हीरा। हाँ। हीरा तू थकता चढ़ जा, डागला वे ले ले मारग जोय। हाँ। हीरा तू धरव की दरजिया झांक ले न मारी जान आती थकी थका देख हीरा कठे का आ री। अच्छा, थकता चढ़, डागला चढ़। हाँ, तो थका हीरा न बाई जी किसान बातां करबा लाग जावे। हेलो। जीटे वीरा छोरी कई थकता डागला चढ़ जावे। हीरू। आओ। ए बेटा, देखा थकता डागला चढ़ नाळ आपणी जान कठे का री। काओ बाई जी? हाँ बेटा। बाई जी, थां टेणा मने कह रिया, हाँ, कि हीरा थकता डागला चढ़ जा और ले ले मारग जोय। काओ बाई जी, थकता डागला चढ़ जाऊं और नीचे पड़ जाऊं तो रोटा की ठेणा देवो कई? काए छेड़ू की बाड़ू, बी दाण की पूरा दबावा आणी तो रे री भी है। नी, आ तो दबा ली थी, हेटे पड़ जा तो हवेरे कोण दी? काई हीरू? हाँ। मैं तो तने कदी छेटी दीदी कोने। हाँ। हैं? अन तू जोरावरो छेटी जाणी जाओ तो थारी मर्जी है। बाई जी, हाँ। थाकी जान कसी का री, मूं देखनो। देखना चाहिए रा। हेलो। हाँ, हाँ, ए, केसरिया जीवन दे भी आ सही। पुरारी रे। हाँ रे हीरा घेर रे घुमालो पेरा घाघेरो। हीरू घेर रे घुमालो पेरो घाघेरो। हीरा घेर रे घुमालो पेरा घाघेरो। हीरा घेर रे घुमालो पेरा घाघेरो। तो लोट लीधा पोपट कण का सीर, सामने ओ मारी। सांवरो। सेठ। अर बैठो मंडपिया रे माये। जी टेम हीरा छोरी घेर घुमालो पेर्या। घाघरो। अर बो बंड कणको। चीरे। कसमल पेर्या। कांसली। अर 16 कीधा। सरंगार। नकलिया की मेहंदी। रासणी। अर पेल हावणी। तीज। आभा की बणगी। बीजळी। जी टेम हीरा छोरी तख्ता सड़गी। डागळा। अरे लीधा मारग। जोये। दरो की दरचा। झांकी। झाकरी वसवा। 20। बाई जी जाइयां की समके। पागड़ी। अर सिर माता को। मोड़े। खांडो समके बीजल। सारको। अर एक मुठदो। धारे। बाई जी धूळा का गोगट। उतरिया। जाणे के आंधी। तूफान। तूफानी। बाई जी के तो जाणे जोगिया की जमात आ री। हाँ। के बाई जी की जाणा आ री। हाँ। बाई जी। हाँ, हाँ। जी टेम हीरा छोरी आगी बादल मेल में। आन बाई जी ने हेलो पाड़ियो। बाई जी थांकी जाणा तो आ री हो, पण छोरी। आओ। अरे जाणा तो आ री है, जेळू की, थू पण कां लगा री है? बाई जी। हाँ। पण तो मूं इसान लगा री हूँ। हाँ, कसान लगा री? जी के हऊ काम है तो वे। हाँ। जी के पण नी लागे, जदी कई लागे। छोरी। हाँ। अरे ऐसो कई हऊ काम वीरो ज्यूं पण लाग रियो? बाई जी। हाँ। पण तो मूं यूं लगा रियो हूँ। हाँ, हाँ। के बाई जी थांका जीव के कारणे। हाँ। था तो मने एकला ही दिख रिया। हाँ, हाँ। और थांका जीव के कारणे जाणा दो आ री। छोरी। आओ। अरे दो आवे। हाँ। अरे 10 आवे। हाँ। अरे तो अणी जसमा जैमती री आवे, जेळू की, थारे कई पाण आ रियो? ओ बाई जी। हाँ। जाणा भली बाई जी की आ री। हाँ। भली दो आवे। हाँ, हाँ। और 10 आवे। हाँ। या भली 50 आवे। हाँ। या भली हारे गाम की आवे। आवे, आवे। आवे तो ना बाई जी की आवे। हाँ। मने कठी जोर ना आ रियो। हाँ। पण बाई जी थांकी हवा निकळ जाए एक। छोरी। हाँ। अरे माणी हवा निकाळ दी। हाँ। पड़ियो रो। हाँ। पण माणी जाणा कसीक रूपाळी आ री है? कसीक रूपाळी आ री? हाँ। बाई जी घणी रूपाळी आ री। बाई जी, जाणा घणी रूपाळी आ री। अरे कसीक रूपाळी आ री है? देचा बणे पण किया बणे ना। छोरी। हाँ। जाणा अणी हारे गाम के आती वी। हाँ। और जिस्यान माके आती वी। हाँ। असी रूपाळी, कसीक रूपाळी आ री है? ओ बाई जी, घणी रूपाळी आ री। छोरी। हाँ। अरे असी कसीक रूपाळी आ री है? बाई जी। हाँ। जाणा अतरी रूपाळी आ री। हाँ, हाँ। वे हेक पगां ने हाथां में लेन आ रिया। असा वे पगां ने हाथां में लेन आ रिया वी। हाँ। तो वे सालता क्यों वी है? निशान कोई ने। निजा। बाई जी। हाँ। वांका जरबा हाथां में लेन आ रिया। वांका जरबा हाथां में लेन आ रिया। हाँ। छोरी, मारा वींद राजा का रंग रूप बता दे, कशाक रूपाळा आ रिया? कतराक रूपाळा आ रिया? हाँ। वांका रंग रूप बताऊं? हाँ, बता दे। बाई जी, थांका बींद राजा कतराक रूपाळा आ रिया? हाँ, हाँ। केसरिया जीवन ले भी आ सही। हाँ, हीरा छोरी केबा लागी बाई जी। हाँ। के थांका बींद कशाक आ रिया जी, मूं थाने केऊं जो थे हुणो। केदा, केदा। हाँ, था राजी कणा वेला ने, मूं थाने केऊं जो हुणो। ये मने थांका जी गळा री डोडिया, बाई जी देख्या थांका बींद ने। अरे थांका वो गळा री डोडिया, बाई जी देख्या तो थांका वो बींद ने। अरे जने बाई जी देख्या थांका बींद ने। अरे थांका वो गळा री डोडिया, बाई जी देख्या तो थांका वो बींद ने। अरे सुण मारा बाई जी बात, दादा लागी दादी डावड़ी। अरे सुण मारा बाई जी बात, बाता श्याम। हुणता रीजो बाई जी। लाडला। बाई जी देख्या थांका बींद ने। डोकरो पाडा हरीको। यो पातळो। अर जूड़ा हरीका। अंडा हाथ। बाई जी होल हरीकी। आंगळ्या। बाई जी पड़्यो नी मावे। खाट में। अरे लंबा लेवे। सांस। बाई जी वांका दांत पड़्या मुख। जोजरा। मुंडो फूटी। पोळ। अर कोनी पेट में। आंत। अर कोनी मुंडा में। इके दांत। बाई जी देख्या थांका। बींद ने। बाई जी थाने तो आई। नींद। घूमणो वाने आई। नींद। बाई जी थाने आई। टेलणो। टेलणो वाने आई। नींद। बाई जी देख्या थांका। बींद ने। बाई जी थे 20 बरस की। डाबड़ी। 80 बरस का। ये वीर। जाणे ऊंट बळद जोड़ी। मलगी। जाणे बणजारा को। बेले। थाको एळ जमारो। जा। बाई जी देख्या थांका। बींद ने। बाई जी डगमग हाले। नाडकी। डळ्या पड़े। खेका। हाळू बगाड़ दी बादळ। मेल में। बाई जी, ओ। बींद राजा अतरा रूपाळा आ रिया। हाँ, हाँ। बाई जी डळ्या डळ्या खेकार पाड़ी। हाँ। लबदक लबदक बताशा नाखी। हाँ, हाँ। तो थांको ओडबा को हाळू बगाड़ दी। सॉरी। आओ। अरे, कई कह री माँ का? ओडबा को हाळू बगाड़ दी। अच्छा, वे कई कह री, डळ्या डळ्या खेकार नाखी। हाँ। जो मांको साळू बगाड़ दी। हाँ, हाँ। अरे सोरी साल बगाड़े। हाँ। अरे 6 महीना बगाड़े। हाँ। अरे जेळू की आज्ञा शक्ति की बगाड़े, थारे कई पाण आ रियो? ओ बाई जी, हाँ। मने कई पाण आ रियो। हाँ। बोली थांके साल बगाड़ो, हाँ, हाँ। या 6 महीना बगाड़ो। हाँ। बगाड़े दाणा बाई जी के बगाड़े। हाँ। मने कठी जोर नी आ रियो। हाँ। पण बाई जी थांको ओडबा को हाळू बगाड़ दी। हाँ। तो मने दो लाणा पड़ी जो थांको ओडबा को हाळू बगाड़ दी। सॉरी। हाँ। हूँ कह रियो हूँ। हाँ। तो माका साळू बगाड़ दी। हाँ। तो यो टेंशन माने कोनी। हाँ। यो तो टेंशन थने। का मने कीको टेंशन? थने दो थने लाणा पड़ी। हाँ। यो टेंशन थने, मने कोनी। का मने का दो लाणा पड़े? का के लाणा पड़ी? का लाणा पड़े मने? का अशानी। किसान। अशानी। किसान, मूं का दो लाऊं थांका हटाड़ा दुनिया। थू का दो लावे यूं? हाँ, थांका गाबा मैं का दो लाऊं? सॉरी। हाँ। अरे तू बाई जी का हेटाड़ा हेटाड़ा दोनिया साटे, जे हीरा थने दो लाणा पड़ी। कुण साटे? हीरा साटे। थांका हेटाड़ा दुनिया मैं साटूं। हाँ। थांका हेटाड़ा दुनिया मैं साटूं। ए, सॉरी। लो सा राबड़ी के मन दांतों खाओ। अरे बात राबड़ी तो पीवा री है। हाँ। तू थाली में लेन पी ले। हाँ। और ऊनी वेवे, हाँ। तो मने ठाडी करने पी ले। थांका हेटाड़ा दुनिया मैं साटूं। हाँ। लो सा की शकल देख लो। मारी शकल। इकी शकल देख लो, इको हेटाड़ो मैं खाऊं। सॉरी। हाँ। मारी शकल के कई व्यो? थांको हेटाड़ो मैं खाऊं। मारी शकल के कई व्यो? हाँ, हाँ। हेटाड़ा दुनिया साटे तो बाई जी साटे। बाई जी किसान साटे। बाई जी किसान साटे। हाँ। बाई जी मैं रसोड़ा में जाऊं सा बणावा ने। हाँ, हाँ। बाई जी पाणी मेल दूं और दूध नाख दूं। कणी में? तपेली में। अच्छा, तपेली में। हाँ, हाँ, बस सा री पत्ती नाख दूं। हाँ, हाँ। बाई जी शक्कर भूल जाऊं। हाँ। जो आंगली गाल गाल, आंगली गाल गाल। बस। साकू जका शक्कर ज्यादा पड़ी ने। अच्छा, आंगली गाल गाल। बाई जी खा हीरा खा। तो असी के तू आगला पोरी भूखा कराने रे हंगळा नी हटवाड़ा करेली। ये माया बाया सब देखेला के परभात पहली आंगली जाई जाला, के तो रेल मंगरे ले जाणी पड़ेला, के फतेह नगर ले जाणी पड़ेला। अशान कोई ने भूलवा को शौक हो। अच्छा, थारे भूलवा को शौक हो हीरा। हाँ। हाँ, या तो मने खबर है थारे भूलवा को शौक। बाई जी, हाँ। अतरा रूपाळा थाके बींद राजा आ रिया। हाँ। बाई जी मने और भळा दो। चाकरी। और फेर भळा दो। काम है। सरणा की हाजू। नौकरी। अरे रेवूं सेवा के माये। हीरा। हाँ। बोलो भेरूनाथ भगवान की जय हो। केसरिया जीवन रे भिया जय। पुरारी रे। अरे मतवाळा रे राजकुमार रे छोरी थने वोरी भळा दूं डाग रे। अरे सुण मारी हीरा रे वा, ए हीरा मारी और भळा दूं डाग रे। अरे फेर भळा दूं रे गाम, हीरा थने वोरी भळा दूं डाग रे। अरे फेर भळा दूं गाम, मेरी उतरे की जो नौकरी। भला। हाँ, देव की सवा बली, देव डूंगरिया को। स्वामी। म्हारो पायरा वाळो। स्वामी। मतवाळो भेरू। राज। अरे सगा शिव की। आणी। हीरा तू घूमर पेर ले। घाघरो। अरे भोम ढकण को। सीर। कसमल पेर ले। कासनी। 16 कर ले। सिणगार। नकलिया की मेहंदी। रासणी। अरे पेल हावणी। तीज। हीरा तू दौड़ी भागी। निकलो। झालर की। झणकार। मने सगा शिव की। आणी। हीरा तू बागां झांझे। बाबड़िया। अरे बाग नौलखा। माई। गुजरां ने कीजे म्हारा बाईजी खंदाई। मेलमो। अरे मने सगा शिव की। आणी। हीरा। आओ। लखा सफल बाग में डेरो देवान पाछी आ जा। डेरो देवान पाछा। हाँ, हाँ। बाग में जाणो। हाँ। कई कह रिया बाईजी? मूं इशान कह रियो, तू डेरो देवा दे सपला बाग में, गुजरां को। संपला बाग में। हाँ, हाँ। देखजो बाईजी। हाँ। जो भी थांके काम बलाणा वे जो एक बार बला दीजो। हाँ, हाँ। एक एक हेरिया में मानो चार चार दाण न जाणी आवे। अच्छा, चार चार बारिया न जाणी आवे। हाँ, जो भी काम वे जो एक बार कह दीजो। हाँ, एक दाण नी कहणो तो आखी रात बलाणो पड़ियो। आखी रात जाणो। हाँ। केसरिया जी मन दे दिया सही। बुरारी रे। ये मने थांका जी गळा री डोडिया, हीरा ये घूमर पेर्यो घाघरो। ए जी थांका गळा की डोडिया, हीरा म्हारी घूमर पेर्यो वो घाघरो। अरे घूमर ढकण को सीर, हीरा म्हारी कसमल पेरी वो कासणी। अरे घूमर ढकण को सीर, म्हारी कसमल पेरी वो कासणी। अरे 16 रे कीधा सिणगार, ये नुगला की मेहंदी रासणी। अरे 16 कीधा सिणगार, ये नुगला की तो मेहंदी वो रासणी। अरे पेल सवण की होती, ये या बागी बण दो बीजली। अरे पेल सवण की होती, या बागी तो बण दो बीजली। म्हारा कोया में काली रे, के नैणा में सरमो झार लूं। अरे तने उगावो परभात, हीरा ये फरती जावे मोटी लगी। अरे चाल रे ठमोरा वाली चाल, हीरा म्हारी फरती जावे मोटी लगी। अरे बाग नौलखा माय, ये नीरा ने ये लो पाड़ रे। अरे सुण म्हारा निया रे बात, ये लो पाड़े बोलो हीर जी। अरे सुण म्हारा निया रे बात, ये लो देखो पाड़े न बोलो पण हीर जी। अरे मोत्यां रे बदली बोला, ये लो पाड़े दासी डाबड़ी। अरे मोत्यां रे बदली बोला, अरे सुण म्हारा निया रे बात, डेरा दे दो सफल बाग में। बलिराज जी भला। कृष्ण की सभा बली बली जोगण्या। माये। हीरा छोरी घूमर पेर्यो। घाघरो। भोम ढकण को। सीर। कसमल पेरी। कांसली। 16 कीधा। सिणगार। नुकल्या की मेहंदी। रासणी। पेल सावण की। तीज। आभा की बणगी। बीजली। कोया में काली। रेण। हीरा रूमा झूमा। निकली। हीरा परी जावे संपला बाग में। निया जी ने हेलो पाड़े। सुणो निया जी म्हारी बात। मने म्हारा बाईजी खंदई। मेलमो। मूं आगी संपला बाग में। थांकी जान को डेरो अणी संपला बाग में दे दो। दे दो। कई करां, म्हां संपला बाग में म्हांका डेरा दे दां। नियो जी केवे जी तई सो। हाँ। के घोड़ा के सरवा दानो। थाने कशान लाग रिया? हैं? थाने कशान लाग रिया? अबे कहो, मने तो मारे असेंदा असेंदा जो ओळखवा में कम आ रिया। अच्छा, अणे हेंदा वतनी ओळखवा में कम आ रिया। हाँ, हाँ, असली बात कह रिया हो। जो थई सो दूजा हो। अरे मैं यूं कह रिया, थाने कशान लाग रियो? निया जी माई सा देख लो, तान मान ऊभा है, देख लो मगे। आज म्हारा भाई से कियो थाकी जान को डेरो नी, सपला बाग में ही देणो। अच्छा, अणी सपला बाग में म्हाको डेरो देणो। अणी बाग में ही देणो पड़ी। अन थाके अणी नाना बाळक ने कह दे, छाळो ना करे जो बाग में ने। अच्छा, म्हाका अणी बाळक ने हूँ कह देवां, ए भाया, तू छाळो करे मत, आज बाई दूजी है, ध्यान नी राखजे। बाळक ने कहीजे, बेटा, रूंखड़ा घणा जो ऊपर चढ़ा चढ़ी ना करे जो। भाया ने मैं पहले ही समझा रियो हूँ, बाई दूजी आज, तू ध्यान नी राखजे। भाया, बाई दूजी, ध्यान राखजे। अठी बाग में डेरा देणा पड़ी। मूं कहूं छूं के जीवन देवी आजी। उरारी रे आणे। अरे मन सगर जीवां की बणया, न धर्मिया जान दादी बोलावे। अरे सुण म्हारी हीरा गोपा, ये दियो दीपा लाग्या। अरे बागनो लगावो आज, ये दियो दीपा बोलाग्या। ए गेंद गला का मोर।